Hello guys, welcome back to my YouTube channel. तो कैसन है और मन आशा करन सबे भाले भाले और सबके आशीर्वाद मोयो भाले भाले आओ। तो आज है हमनी के गांव में ग्राम पूजा और गोमपात है और हमनी खेती सेती नाई उठाए के आगे हमनी ग्राम पूजा करीला और आज हमनी के गांव में आए तो और सबके मैं देखा तो और हमनी के गांव में कृष्ण पूजा करे ना ग्राम पूजा। और हमनी के घर से थोड़ा दूर है नामघोटा, नामघोटा होले हमनी के बागान माझे और सबके मैं बैक कैमरा करके दिखाई देता हमनी के नाम घोटा है बागान माझे। तो जरूर दिखाए के लिए कोशिश करबो हमनी के नाम घोटा में बैक कैमरा करके। तिरपाल सिरपाल लगा के बहुत मजा से सजा है तो और सबके मैं देखा था एक बार सामने जाके मैं एखन पाए जाम नाम घोटा। नाम घोटा है हमनी के बागान माझे। तो आगे में भी वीडियो सीडियो बनाई चुकी और आज भी मैं बना तो गैस मैं आ गेलो फाइनली हमनी के नाम घर के भीतरे और यहाँ हमनी के बाबा मन की पूजा सूजा करत रही। मैं ढक गेलो फाइनली हमनी के नाम घर के भीतरे आरो मोर संगे है मोर दीदी और दोनों जन हमनी पूजा सूजा कर ली। एखन धूपकाठी सुपकाठी जला थी और हमनी दोनों जन। एक काम कर के जोनटा हरिया नि थोड़ा घंटा काट के भुजा रे हैं। हां ओए परसडा, ओए परसडा जमाई की লাগে जोहार बोल जोहार और यही दिखे हमनी के दादा मन चना सना प्रसाद किबा के भी देते ना हमनी के। और ये किबा के भी बनते है। और एखन शुरू हो गए खाना पीना के, सब मन खाना खातेन।